हीरा रा पार क्यों बैठा? नोट मैं नाखूं, लेवण आळा आया बठे बैठा के 500 का है कि 10 का है? बांने पूछो, थे कत्ता का नाख्या? हैं? सौदागर तो पहली मिले, जण मेहता ने पहली भजन गायो, मुझे सौदागर मत जाण, बातां थारी रह जासी। हैं? मार्कशीट कुण की आई, फेल पास कुण ने सुणाया, पड़ोस में बैठो, कांई डिवीजन बण्यो? कोई नाराज मत होना, मेरा काम थोड़ा हंसाने का ज्यादा है। हाँ, क्यों ये चीज जानकार ही बोल सकते हैं, बिना जानकार क्यों? जो आदमी नाड़ी को, जो वेद वे ना नाड़ी को, वो सीधी नाड़ी पकड़ी, बोले तेरा माथा दुख रहा है, वो टांगड़ो पकड़ थोड़ी कही थारो पेट दुख रियो है। हाँ, जानकार, जानकार वे। भाई साहब पीछे, हेलो, हेलो। हाँ, where are you going? अच्छा, ठीक, हाँ, ठीक। हाँ, हाँ, बॉडी तकलीफ है, ठीक जाओ। सर्दी रो माहौल है, जाणो भी पड़े। भाई हो कोई बाड़ी मेळा में चल्यो गयो, जिंदगी में पहली बार मेळो देखबा ने चल्यो गयो, और मेळो इतो बढ़िया सालासर को, यार म्हारा अनिल भाई पकड़ ले गया, चाल रे भाई, हम मेळो देखबा ने चालां। अब अनिल भाई तो बड़े जानकार, मंदिर के मांय दर्शन करबा ने चले गया। अर बीने कह्यो, देख, ये दुकान है ना सारी अपणे मिलबाळा की है, तो चावे जको आइटम ले ले, खरीद ले। अब भाई जिंदगी में पहली बार मेळो देखबा ने गयो, पहली तो बड़ गयो वो गन्ना रस वाळी दुकान में। अब अठे गन्ना रस, लांबी लांबी गिलासां, तीन गिलास भर ली। और बढ़िया गन्ना रस पी और मांय बड़्यो आगे। सबसे पहले दुकान कांई आई? Beauty parlour. Beauty parlour की दुकान। ए नख राता करे जका र, माथो रातो करे जको र, होठ काळा करे, मुंडा रे बे धोळा धोळा पाउडर चोपड़े रे बे, सब में बे मशीनां लागोड़ी। बोले, भाई साहब, हाँ, लक्की भाई, हाँ, बठे काउंटर पर दिया। बोले, भाई साहब, ए कांई चीजां है? बोले, अरे, hello, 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 don't disturb. हाँ, हाँ, बुला दे। थे थारो काम करो। बीचे ही ग्राहक, म्हारा ग्राहक पटायोड़ा थे बोलो। अठे तो बोवणी अबे भी है। एक ही ग्राहक पट्यो और भी नी लारूं करे, भाई साहब, आओ सस्ता में मैं देऊं थाने। बोले, भाई साहब, ये कांई सामान है? बोले, जो घर में चावे ना, श्रृंगार को सामान है। वो एक एक ट्यूब सारी ले ली। लास्ट में दुकान के अंदर घुस्यो ना, दुकान के मांय सबसे बढ़िया चीज दिखी कांई? कांच, दर्पण, आईनो, गिलास। और वो गिलास 3 बाई 3 को यार, जार सामी खड़ो भी और वो जियां गाबड़ घुमावे जियां वो कांच में भी, इयां करे तो वो कांच में भी, इयां करे तो वो कांच में भी। खुद की फोटो दिख रही है। और भाई के जिंदगी में कांच कदी काम पड़्यो नहीं, क्योंकि पुराने टाइम में कांच नहीं होता, लोग पाणी में मुंडो देख आपका बाल सड़ जाता। अरे बोलियो रे भाई साहब, ये बॉडीगार्ड कत्ता रुपया को? दुकानदार के तो कांच बेचणो, बोले सुबह सुबह ठीक ग्राहक मिल्यो, बोले 20 रुपया को। भाई मन में विचार कर्यो रे, अनिल भाई तो छोड़ जसवंतगढ़ आपरे घरां चल्यो जाई, आपां अकेला कांकड़ में ढाणी में रेवां, यार वो बॉडीगार्ड एक दूसरो 20 रुपया में काम आवणे वाळो आदमी आ रियो है। बोले, भाई साहब, बॉडीगार्ड पैकिंग करो। अबे 20 रुपया में कांई ले आयो? कांई? कांच में बॉडीगार्ड खुद री फोटो पैक कर और अनिल भाई हूं पहली घरां पहुंच गयो। ल्यार बी कांच ने रख दियो मजूस के पेटी के मांय, अर बारू दे दियो। अर रोज करे सुबह सुबह। क्यों, कुण के? बॉडीगार्ड के। बोले, सूतो रे, कोई चोर चपटो आवे तो बारे काढूं, बाकी सूतो रे। इयां कर 3 दिन हो गया, घराळी मन में विचार करियो। दिन अस्त होणे के बाद बेटो कदी मकान के मांय कोनी जावे कमरा में, ऊंदरा आवे ने ऊंचो टाण पर चढ़ जावे। वो 3 दिन वेगा, इसका मतलब पेटी में कुछ ना कुछ कांई है, आगरा रा पेटा है। पेटी में कुछ ना कुछ है। अरे भाई तो खेत गयोड़ो, बाई बड़ी होशियार, कांई कर्यो? T for ताळो, T for तोड़ दियो, ताळो तोड़ दियो। यार ताळो तोड़ जी गेट खोल्यो बी पेटी को, यार पेटी के मांय पड़्यो, कांई पड़्यो? कांच। यार बा बाई म्हारी बहन काच देख्योड़ी कोनी। काच में देखी खुद री फोटू, अर कियो रे बेटो दूजी लायो, अरे बेटो दूसरी ल्यायो, अरे बेटो दूसरी ल्यायो। मने तो करावे घर को काम, अर इने 3 दिन व्हिया घर के मांय। स्लीपिंग इन the मजूस एंड टेकिंग फॉर अगरबत्ती। अरे तेरी भला वे रे तेरा, आव तू घरे। आव, शाम का घरां आयो, और बा तो बस माथा रा बाळ खोल, तीन आंगळियां तो काजळ की अठे चोपड़ ली और तीन अठे चोपड़ ली, एकदम विकराल रूप में। अरे तो इयां कीकर बैठी है? खाणो कुण बणासी? बोले, खाणो बणासी बा पेटी में सूती जको। अरे पेटी में कुण सूती है? बोले, मैं देख ली, 3 दिन वेगा पेटी में सूती है, मैं घर को काम करूं। अब तो मामला और होगा, अब होगा प्रो कबड्डी। हाँ, अब घर में साहब, आपने ध्यान ही है, एक दूसरी की बातां में जणे, कांई वे, कांई वे, हैं? अरे जकां रे वियोड़ो जको तो बताओ। दूसरो तो जो मैसेज भी आई गयो है ना, तो कहे नहीं, तो एयरटेल कंपनी का है, मेरा नहीं है। ये तो कंपनी वाले मेरे से पैसा मांग रहे, 30 का मैंने लोन ले रखा है। बीने माडाड़ी सेट करां, अरे बापुड़ी, और लुगायां को मैसेज कोनी हो तो कंपनी मैसेज आयो, तभी ये बोल रही है आप। हाँ, अब घर में वो बिघन वियो साहब, और ऐसो वियो, ऐसो वियो, बस बर्तन बाजणा शुरू विया। बीं के बाहरला कमरा के मांय बीं भाई की सूती बूढ़ी माँ, डोकरी की उम्र 92, मुंडा में दांत नहीं और पेट में। डोकरी ने बा भाषा, लड़ाई की भाषा सुणी। डोकरी विचार करियो, मेरी बेटी, मेरी बींदणी म्हारा बेटा सूं कांई करे? लड़ाई करे। डोकरी आर बोली, रे बेटा, मैं आधा पौण घंटा सूं देख रही हूं, ए बेटा, लड़ाई कियां चाले आ घर में? बा बींदणी बोली, माताजी, थारो बेटो दूसरी ले आयो, दूसरी। दूसरी ले आयो। बा डोकरी बोली, दूसरी कांई जूतियां की जोड़ी ले आयो के? बोले, लुगाई ले आयो, लुगाई। हाँ, लुगाई ले आयो। बोले, हाँ। बोले, क्यान की लायो, मने भी तो दिखा। अब बेटो तो कठूं दिखावे। बा बींदणी दौड़ी दौड़ी गई, अर बा कांई ले आई, कांई ले आई? काच ल्यार डोकरी के सामी करियो। डोकरी के काच देख्योड़ो नी कदी जिंदगी में। डोकरी आपरो मुंडो हतो, दांत पड़्योड़ा, डोकरी को मुंडो कतो फूटोड़ो टूप है जेड़ो। मुंडा में हवा निकले, छुक, छुक। डोकरी बीं काच में फोटो देखर कियो, रे बेटा, ओ ल्यायो, ल्यायो, ओ 90 मॉडल क्यों ल्यायो? थने कोई 2023 में हाथ घालणो, ओ गंगाजल क्यों ल्यायो, गंगाजल? एक तो म्हारो और एक ईंको। हैं? दो टाणा काढणा। हाँ। तो ले ही लिया जणा, इतनी कांई झोली लिया। हाँ, काउंटिंग करो। बोलो गौ माता की, बोलो गौ माता की, बोलो कृष्ण कन्हैया लाल की जय हो। हाँ भाई, हाँ, चलाओ। म्हारी भाषा समझ में आवे आपने? एक बार ईमानदारी हाथ खड़ा करो, किरकिरी नहीं आवे। सब रे आवे। यार, अब नी आई तो अब कांई करो थे? हाँ, 12 बजे तो किसी कलाकार चेंज करो। वो आज तो ठेको मारे ही है, कांकरी को, डामर को। जय हो, जय हो। भगवान हीरा बाई, आराम पधारो, आराम पधारो। भगवान अगली गली रा माछर थाने खावे। साहब, गौ माता री भक्ति है। ई भक्ति में इतो पावर है कि तेजाजी महाराज ने भी आपरा प्राण देणा पड़्या। ई भक्ति में इतो पावर है कि पाबूजी राठौड़ ने चंवरी में बैठोड़ा ने फेरा छोड़ना पड़्या। ई गौ माता री भक्ति में इतो पावर है। तेजाजी पाबूजी महाराज पाकिस्तान अमरकोट में फेरा खाता, गौ माता री भक्ति रे कारणे तीन फेरा में गलजोड़ो काट दियो। आपां तो 3 घंटा ही कोनी विया बैठ्या। चाल गजबण घरे चाली। हाँ? आज बे पाबूजी तेजाजी री चौराहे माथे मूर्तियां लागे। क्यों लागे? बे त्याग कर्यो, आपरा शरीर ने त्याग दियो गौ माता रे कारणे। 1000 साल बाद में भी म्हारी चौराहे माथे कांई लागे, कांई लागे? मूर्तियां लागे। 30-30 साल की उम्र थी पाबूजी री, 30 साल तेजाजी री, 30 साल उम्र थी बिगोजी महाराज की, 30 साल की उम्र थी भोमिया जी महाराज की, और 30 साल की उम्र थी महाराणा प्रताप, लगभग 30, 35, 40 साल का, और 30 साल का था वीर दुर्गादास राठौड़। ये धरती माथे अमर नाम कर गया, गौ माता रे कारण आपरा प्राण न्यौछावर कर दिया। 30 साल का तेजाजी रा अमर नाम होगा, 30 साल का पाबूजी रा अमर नाम हो गया। यार, अपने गांव में फिरे 35 साल का तेजाजी, कोई मिराज उधार नहीं दे, मिराज। हाँ, कोई को नाम है तो नाराज मत होना, मैंने नहीं पाड़ा, आपके घर वालों ने पाड़ा। लेकिन मैं बोलता हूं, नाम से आदमी की महिमा नहीं होती, महिमा होती है कर्म करबा सूं। तेजाजी कर्म कर्या जणा तेजल तेजल पूजीजे, पाबूजी कर्म कर्या जणा पाबूजी पाबूजी पूजीजे। आपरे चूरू जिला में रीड़ी बीगो गांव है, वीर बिगोजी महाराज हुआ। अमर नाम कर्या जणा बिगोजी को नाम धरती माथे अमर है। कर्म करना पड़े साहब, कर्म, कुछ पाने के लिए कुछ खोना पड़ता है। मैं 18 साल हूं नींद त्यागी है, खड़ा खड़ा ने भी जरा आवे। क्यों आवे? गौ माता रे कारण सब कुछ त्याग दिया। बस एक ही प्रण है कि हम रहे ना रहे, हमारा देश रहना चाहिए और हम बचे ना बचे, हमारी गौ माता बचनी चाहिए। ऐसा प्रण लेके घर से निकला। बस आप 2-4 घंटा बैठा, थे बैठा रहो तो गौ माता रो भलो भी वही, क्योंकि भला मिनख भी धरती माथे घणा ही है, चोखा मिनख भी धरती माथे घणा ही है, लेकिन आपां ने बैठो रहणो पड़ी। सनातन धर्म ने बचावण वास्ते आपां ने एकजुट वेणो पड़ी। यूं बिखर जावां ना तो बिखर जावां तो अपने धर्म माथे लोग विजय प्राप्त कर लेवेला। इसलिए एक बार प्रेम से बोले, जय जय श्री राम, जय श्री राम। बोलो गौ माता की। हर एक चीज मैं हर एक जगह बतावां भी कोनी, क्योंकि जठे जाणकार वे ना, जठे हीरा का सौदागर वे ना, बठे हीरा को व्यापार विया करे। सही बात है ना भाई? हीरा को सौदागर वे, बठे हीरा को व्यापार वे। अब जठे हीरा का सौदागर वे, बठे ले जार कांकरा फेंकूं, भाई साहब लेओगे क्या? बोले, हम तो डायमंड खरीदते हैं भाई, do not खरीदना फॉर कांकरा। और कपड़ा की दुकान में जार बोला, भाई साहब, 100 ग्राम इलायची है क्या? कपड़ा की दुकान वालो इलायची काई करे? और मिठाई की दुकान पर जार बोले, भाई साहब, आपके पास टेरीकॉटन का कपड़ा मिलेगा क्या? अब जो रसगुल्ला और गुलाब जामुन बेचबा वालो टेरीकॉटन काई करे? घुमा दी, ठेठ पाछो और बाहर मेन हाईवे माथी घुमा दी।